जोहार सब के और मोर नतुन वीडियो में रमन के स्वागत है। कसन हरा रमन आया रमन एकदम बढ़िया हो बार स्वस्थ हो। तो आज हमें बातचीत करबो बिरसा मुंडा के बारे में। आज के 15 नवंबर और आज के दिन में बिरसा मुंडा दिवस मनाया जाएगा। तो ई बिरसा मुंडा दिवस आज हमें अलग हिस्ट्री अलग बिरसा मुंडा के हिस्ट्री के बारे में जाने कोशिश करबो। ई बिरसा मुंडा रहे के और का के नाम से ब्रिटिश मन डरात रहे, का के नाम के सुन कुन ब्रिटिश मन के गाथा थार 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 कपत रहे। के रहे ये बिरसा मुंडा, कहाँ से आला, का ओकर उद्देश्य का रहे, इकर मकसद का रहे, काले ई ब्रिटिश के हाथ से मारल गेला, आदिवासी मान ले का खैर कुन गेला। आज वो पूरा ई वीडियो में हमें जाने कोशिश करबो। टाइम वेस्ट नहीं कर हमने के वीडियो के शुरू करबो। ई कहानीटा शुरू होइला छोटा मोटा गांव से, जेनी कि इखे जन्म होइला बिरसा मुंडा के जन्म होइला 15 नवंबर 1875 उलीहाटू में। और ई बचपन से ही उखेर दिमाग में उखेर शरीर में ब्रिटिश मान ले अंग्रेजी मान ले उखेर गतर में उखेर शरीर में पहले से ही उखेर नफरत रहे। ये ब्रिटिश मन के देखे नहीं पारत रहे बचपन से ही। उखेर बच्चे जैसे अलग डांगर होला उखे पढ़े के लागिन भेज देलक चाईबासू में, और चाईबासू में जाए कोनो अच्छा से पढ़लक स्टडी करलक और हुआ ज्ञान प्राप्त करलक, अच्छा से लिखलक अच्छा से पढ़लक और सीखलक। और उ गोम पालक की आदिवासी मन के ऊपरे ब्रिटिश मन कैसन शासन करत हन ई चीज के गोम पालक। उखेर पाछे नारा लगाए शुरू कर देलक, आदि प्रोटेस्ट करे शुरू कर देला, निजर जात के विषय से लेकिन प्रोटेस्ट करे शुरू कर देला। और जोंडा फास्ट नारा लगाए रहे जात के लेकिन जोंडा काम जोंडा प्रोटेस्ट लेकिन करे लेकिन शुरू कर रहे। और उटा शुरू होइला अफवाह देश में अफवाह राज, अफवाह देश में अफवाह राज, इखेर माने अपन देश में अपन राज। उखेर पाछे तुरंत ही उलगुलवन शुरुआत होला। उलगुलवन के माने होला क्रांति। आरो एहटाई उ क्रांति रहे जहां अपन दल जंगल जमीन में अधिकार पाइक लगिन ई जोंटा उल गुलवन शुरुआत करल जाय रहे। तर पछे अपन जन जंगल लगिन अपन जमीन लगिन अपन जात लगिन काजिया शुरू हो गेला, लड़ाई शुरू हो गेला, प्रोटेस्ट शुरू हो गेला। तर पछे 1995 में अरेस्टेड होला बिरसा मुंडा, 1995 में अरेस्टेड होला। उखर पछे 2 साल बाद 1995 में अरेस्टेड होला, 2 साल बाद उ रिहा होला जेल से। उखेर पाछे आरो ही बहुत जोर से जबरदस्त से प्रोटेस्ट करे लगिन ब्रिटिश के खिलाफ प्रोटेस्ट करे लगिन शुरू हो गेलन। उखेर पाछे 1900 तक ब्रिटिश के नींद उड़ाई कुन रख देला। उखेर पाछे चुटिया आंदोलन शुरू हो गेला। उखेर पाछे 1889 में बिरसा मुंडा जमा करला 7000 आदमी मन के, 7000 महिला और पुरुष मन के जमा करला जोर जोर जबरदस्त से आंदोलन करे लगिन ब्रिटिश के खिलाफ। और रांची में चारों ओर हल्ला मच गेला। घर में डांगर डांगर पुलिस ब्रिटिश मन के घर में आगुन लगल गेला, रास्ता ब्लॉक करल गेला, जंगल के ब्लॉक करल गेला, निजर माटी में कब्जा करल गेला। माने चारों तरफ आदिवासी मान ब्रिटिश मुंडा मुंडा जाति मान पूरा हुलस्तुर मचाई दिलन रांची में। उखेर पाछे 1900 जनवरी में मुंडा जाति मान हथियार उठा ले। हथियार उठाल पाछे बहुत सारा ऐसा पुलिस के बहुत सारा ब्रिटिश के मारल गेला। उखेर पाछे जैसन मुंडा जाति मन हथियार उठल पाछे पुलिस मन के ब्रिटिश मन के मारल गेला। उखेर तुरंत ही ब्रिटिश मन भी हर इलाका में जायकुन आदिवासी मन के मारकुन, बहुत आदिवासी मन के मारकुन दफनाई दिले, बहुत सारा आदिवासी मन के मारकुन गाड़ा में फेंकल गेला। आदिवासी मन के मारकुन ब्रिटिश मन फेंक दिलन हर एक जंगल तरफ, जंगल में गाढ़ा में मारकुन जमा करकुन फेंक दिलन। उखेर पाछे 3 फरवरी में ब्रिटिश बिरसा मुंडा के निजोरी संग निजोरी अपन पहचान होला निजोरी अपन गांव के 500 टका में उखेर उस लेकुन ब्रिटिश मन उके 500 टका दिलन। बिरसा मुंडा के को निजर पहचान होला निजर अपन होला के 500 टका घूस देकुन बिरसा मुंडा के धरवाई कुन अरेस्टेड कर लेन 3 फरवरी 1900 में। उखेर बाद लास्ट में 9 जून 1900 में बिरसा मुंडा के जहल में भात में उके जहर खियाई कुन मारल गेला। आज बिरसा मुंडा रौरे मन के मोखे और हमनी के आदिवासी मन के एक काम देखुन चाहे कि अपन जमीन के अपन कल्चर के निज अपन आइडेंटिटी के बचाए गुण रखे, लेकिन आज रावरे मन के और आज हमनी के काम देखुन चाहे। तो आज जोंटा बिरसा मुंडा करेक्ट परला गोटा रावरे मन भी करेक्ट परबा, अपन आइडेंटिटी के बचाबा, अपन कल्चर के बचाबा, अपन आदिवासी समाज के बचाबा, अपन सोसाइटी के बचाबा, हर एक व्यक्ति के ई हमनी के बिरसा मुंडा दादा हमनी के बिरसा मुंडा हमनी के काम देखुन जाए। और ई ना सोचा कि बिरसा मुंडा नियर हमनी काम करे नहीं परबो या बिरसा मुंडा नियर हमनी आवाज उठाए नहीं परबो, रावरे मन भी परबा अगर रावरे मन कोशिश करबा तो। तो मैं बेसी नहीं बोल को भिडियो को मैं एठने खत्म करम। और यदि कोनो माझे माझे कोनो उल्टा पुल्टा होय तो प्लीज माफ करबा। और प्लीज कमेंट करे कोशिश करबा वीडियो कैसा लगा, और अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट कर दे।